संगवारी हो, हमन ना गाँव घूमे बर आए हन, अउ ना बहुत दिन बाद आए हन करके भाभी मन देखिस ना हमन ला। ए हमर भाभी हरे गाँव के। तो संगवारी हो, एमन देखो आते साथ खाए बर बैठ गे। तो संगवारी हो, हमर बड़ी माँ गाँव पूड़ी खाथे, पूड़ी की पूड़ा है। तो संगवारी हो, घर में ना लास्ट हो गे रिहिस त हमन ह ना गाँव घूमबो कहिके निकले हवन। एदे कर तालाब रहिसे, देख, जेमा देकर टाटी गंवाए रहिसे। एदे वाला। सोचो कि कहाँ हो संगवारी हो, लेकिन ना, काहे ना पानी सुखा गे, तब टाटी मिले कि नहीं मिले। तो पानी सुखा गे तभे तो मिले, चल तो खोद के देखते हैं। जिंदगी में पहली बार अतना बड़ पूड़ी देखे हूँ मैं। हमार गाँव आवे तहन मिल गया इसने वाले। तभे तुहरे गाँव में देखा था पहली बार। कैसे संगवारी हो, कहाँ जात हो तुमन? जुन्ना घर जाते। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के एक ठो नया वाला ब्लॉग में। संगवारी हो, आज ना हमन जाथन गाँव, अपन पापा के गाँव, पापा के मइके गाँव। पापा नहीं जात संगवारी हो, बड़ी माँ के घर के पूजा हवय, त हमन जाथन। मैं रेडी नहीं होए हवं, जो साड़ी पहनने वाला था ना, वो साड़ी ना माँ कन हवे, तो वहीं जाके तैयार होंगे हम। अपन चूड़ी उड़ी पहन रहे हैं, गला वाला फिर पहन रहे हैं, और बाकी साड़ी वाली ला वहीं जाके पहनूँ। और इधर तो सब दिन ट्रैफिक रहे रहते हैं तेलघानी नाका में। संगवारी हो, आज पापा नहीं जात हे, अपन काम में एकदम बिजी है। मैं यही दे, कैसे का? कांदा भाजी। तोरे गाँव जात हे ना, तीन नहीं जात हस, हैं? कैसे? तोरे गाँव जात हे ना, तीन नहीं जात हस? वाह, लेगत नहीं हो, तोर काम से फुर्सत नहीं रहा है। अरे, काय भाजी लाग दे पापा, हाँ। पथर्री भाजी का, काय पथर्री भाजी पता नहीं। संगवारी हो, हमन ह ना निकल चुके हन, अउ ना हमर गाड़ी ना बहुत छोटे होए धरे, काबर कि डिम्पल के तमन्ना ह बड़े हो गए, तमन्ना ह बड़े हो गए हवय, ओला शरम आवत आगू में बैठे, तेकर सेती मुंह तोप दे हवय। अउ संगवारी हो, निकले हन ना गाँव जाए बर, त जगन्नाथ भगवान के प्रसाद मिलिस, दिखा। बोलो जगन्नाथ भगवान। एक खिचड़ी भी मिले हवय, अउ चना मूंग के भी प्रसाद मिले हे। अब एती बार पूरा पलटन मन भरा हवय। डिम्पल एक्स्ट्रा हो गए हे, अउ तमन्ना एक्स्ट्रा हो गए, बाकी सब झना मन जैसे के तैसे हवन। बड़े गाड़ी लेबो का जी? बड़े गाड़ी लेबो का? ओ दे संगवारी हो, मोर बहिनी ना आधा, मतलब, हमर पैसा, मतलब, दे के ले, पहली वाला जो पैसा देथे, निकाला बोलथे, का बोलथे वाला? एडवांस, एडवांस पेमेंट ला हमन करबो, पूरा किस्त ला ना एमन पटाबो कहाथे। ठीक है। ठीक है। ठीक है ना? ड्राइवर छोटू रखे रहो। मोबाइल में डालथा ता सब पूछथे। हाँ। का पूछथे? कहाँ लेना? त का बात, त का है, त सब ला बता के लेबो, तभी जल्दी लेवाही। कैसे? तो बने रहो संगवारी हो वीडियो में, वहाँ पहुँचे के बाद दिखाबो आप मन ला। संगवारी हो, हमन पहुँचे रहेन बेलरा, का, कौन गाँव हरे यार? बेरला। त संगवारी हो, हमन पहुँचे रहेन बेरला में, एमे लेत हन केला सेब वगैरह भैया मन के दुकान में। अउ एदे में दू झन नोनी मन मिले फोटो खींच। महू आओ। ऐसे का? ओती आ जाओ, तू साइड हो जा। संगवारी हो, हमन पहुँच गए हन गाँव, अउ पूजा हुआ देख सकते हैं। आ गे सो? तुमन के बजे का हो? तुमन तो नहीं लगन के लिए, यह फोन लगा। हमरे मन के आए के ही नहीं रहिसे। ऊपर में बैठा के बांध दे रही थी। काला? स्टैंड लगवाए कोई नहीं गाँव पूजा। अभी चला दे। कदे मेरे पीछे? वो दे, वो दे। अरे। त संगवारी हो, एमन ला देखो, आते साथ खाए बर बैठ गे। तो संगवारी हो, हमर बड़ी माँ गाँव पूड़ी खाथे, पूड़ी की पूड़ा है। पतरी रोटी, पतरी रोटी। बढ़िया। तुमन के बजे हो? ले, खाओ, खाओ, खाओ। नहीं, हमन 1 बजे के आहन कहा तुमन। कहाँ 1 बजे का है? नहीं आए 1 बजे के। के बजे आहन कहा थे? वाह, 1 से अब 2:30 हो गए। कहाँ है तो साढ़ू, दिखत नहीं। तो संगवारी हो, घर में ना लास्ट हो गए रिहिस त हमन ह ना गाँव घूमबो कहिके निकले हवन। हैं? ओ दे, हाँ संगवारी हो, ये हमर जुन्ना गाँव हे। अउ ना हमर दादी गाँव। सब हर बार परिवर्तित होथे बोलथे ना, तो मतलब ये गाँव के विकास होगे मस्त, एकदम बदलाव। ए साइड स्कूल मन तो खैर रिहिस हे छेवा, ए मन नया नया बने हवय। अउ एती बर मस्त पेड़ पौधा, अउ एती बर हमर पलटन आधा का आधा नहीं आहे अभी। का रिहिस हे? उड़ा। ए! एदे कर तालाब रिहिस हे, देख, जेमा देकर टाटी गंवाए रिहिस हे। एदे वाला। पूरी में मसाटी खोजे के काम हो संगवारी हो, लेकिन ना, काहे ना पानी सुखा गे, त मसाटी मिली कि नहीं मिली? त पानी सुखा गे तभे तो मिली, चल तो खोद के देखबे। संगवारी हो, हमर गाँव कुछ इस प्रकार हे, देख सकते हो। ये तालाब हे गाँव के, पूरा पानी अटा गे गर्मी के नाम से। डिम्पल, कहाँ जाथस बेटी? हैं? देख, किनारे मत जा, फिसल जाबे। तमन इहाँ पैदा नहीं हों कि तो यहाँ कोई पैदा नहीं होय ना हमन। कोनो पैदा नहीं होय। आदित नानी घर वो नहीं होय हे। ओ देख। वो भिलाई में, वो देख। ओ देख। जब बड़े बड़े दीदी मन नहीं होय थे, हमन छोटे ते कैसे हो सकथस? वो दीदी, वो सबले बड़े वाली दीदी वो होय हे। वो जरूरी हे, अब माँ इहाँ रहता, इहाँ तो पैदा होते हैं, अब शहर चलते घर का मतलब बेचारी। त नहीं तो होय हस ना। थोड़े बस रहो, बताई हो। चल बता। मोबाइल की क्वालिटी अलग है ना, मतलब हमन ना गाँव घूमे बर आए हन, अब ना बहुत दिन बाद आन करके भाभी मन देखिस ना हमन ला, ए हमर भाभी हरे गाँव के। वीडियो देखथा ना भाभी, देखथा ना? ले, ओ दे। हैं? मैं बने लागथे का, बतावा दे। सब वीडियो देखथे संगवारी हो, अच्छा लगथे कहाथे। अब मोर मत लेवे किथे ननी। पहिली शर्मावत हे वह। हाँ। चाय वाय पूरा पी डाले ना मना, ओकर बाद लास्ट में वीडियो चालू करे हन। ए छोटे भाभी ये कहाथे। अउ पिंकी दीदी ला अच्छा जानथे। कैसे? भाभी है। हमू मन ला जानथे। लेकिन काहे ना हमन बाद में आन, तेकर सेती ना थोड़ा बाद में जानिस हमन ला। ए, धो जाऊं कहाथे। हाँ यार। ए भी हे, हवे सेप्टिक जा। आना का यूट्यूबर कहाँ रुक गए हैं? हैं? कैसे खाना वाना खाए के बेरा नहीं होय का तुम्हारे मन के? हेलो संगवारी हो, हेलो संगवारी हो, बोल ना, जय जोहार बोलते हो। बोल। बोल दे बेटी। संगवारी हो, जय जोहार। ऐसे हाथ जोड़ के बोलते ना, हाथ जोड़ के बोल। बोल, जल्दी बोल, त हम जाबो, जल्दी जाबो। लजा गे संगवारी हो। संगवारी हो, हमन ज्यादा प्रसाद खा डरे, तीनों तीनों उठ नहीं सकत हे। माँ पहुँचते अच्छे पहली ले। चला ना, तुमन गाँव घूमे जाबो के बैठ गए हो? कोन घर जाही? त संगवारी हो, अब हमन खाए बर बैठ गए हैं खाना। सब झन खा डरे हे, रेवती मन वहाँ पहली खा डरे हे, अउ हमर मन बर अगोरिस नहीं हे। अउ अभी पंचामृत पियत हे। अउ हमन अभी बैठत हन। ये देखो ना गा। वो हाथ बड़े पापा मन खा डरिस संगवारी हो, वेरी फास्ट। अभीच्चे उमेर देखे ना, अभीच्चे हाथ खाना खा डरिस। जिंदगी में पहली बार अतना बड़ पूड़ी देखे हूँ मैं। हमार गाँव आवे तहन मिल गया इसने वाले। तभे तुहरे गाँव में देखा था पहली बार। ये हमार गाँव नो हरे। अरे, त एकर ले अउ बड़े दिखी तुहर गाँव में। पतरी अतना बड़। संगवारी हो, पहली बार अतना बड़ पूड़ी देखे हूँ मैं, देख सकते हो। हाँ दे, पूड़ी बोलबो कि पूड़ा बोलबो एला? पूड़ी बोलथे ओला, रोटी बोलथे। चलो ठीक है, जो भी है, सोहारी कहाथे। एक कनिक देबे, एक कनिक। पूड़ी खा रहे हैं ना, अब दाल चावल खावत हन। दाल भात खावत हन। दाल भात। दाल चावल नहीं, दाल भात। डिम्पी क्या खा रही? ये डिम्पी पूड़ी ल खाएच नहीं हो, भात झोंकवा। सब्जी बतावा। ऐ। इग्नोर। फुल इग्नोर। एक नंबर आत मस्त। गाड़ी आत हे, साइड हो जाओ। एकदम खड़ा गाड़ी। बढ़िया साइड। बैग में पैसा। त संगवारी हो, हमन खाना पीना खा के अब जात हन बड़े पापा मन के वाला घर में घूमे बर। कैसे संगवारी हो, कहाँ जात हो तुमन? जुन्ना घर जात हन। खाना पचाए बर? हाँ। अउ ओ देखो संगवारी हो, बड़े पापा आवत ओ डहर ले, ओ दे, ए दे। चाउर वाले बाबा घर जात हन संगवारी हो। चल ना गा जल्दी गा। या दादा, डिम्पल के तको जय कर दिस रे। मामी, मामी। मामी, सबके मामी। सबके नहीं, तुहर दोनों झन के मामी। हमन मन के भाभी हरे तो। हमर मन के भाभी। तो संगवारी हो, पूरा परिवार रोड ला घेर के चलत हे। आधा नहीं आए हैं अभी। हाँ, आधा ज्यादा नहीं आए हैं। ज्यादा नहीं आए हैं। पूरा कोरी करखा तुहीच मन रहे हो लगथे। पापा। चलते संगवारी हो। पापा, पापा, पापा। बांधम निकाल।